ममता। अभी तक ले पूजा करतेच हस गा? हाँ बहिनी, ते तो जानथस ममता, मैं माता दुलौरिन दाई के भाव भक्ति में लगे रहिथों तेला। भैया। हाँ। आज हमर घर कोई मेहमान आए हे भैया, जा ना गा, जाके मिल ले। ममता, ते तो जानत हस बहिनी, तोर ले बढ़ के मोर ये दुनिया में कोनो नहीं हे तेला। हाँ भैया, लेकिन आज आए हे ना भैया, हाँ। ते कोई खास मेहमान हे गा। ममता, तोर ले बढ़ के खास मोर ये दुनिया में कोनो नहीं हे बहिनी। पर ममता, ते मोला बार-बार खास मेहमान, खास मेहमान कथस बहिनी, अइसे कोन खास मेहमान हे ममता? भैया। हाँ। आज हमर घर ना माँ अउ बाबूजी आहे गा। का? हाँ भैया, आज हमर घर माँ अउ बाबूजी आहे गा। देख बहिनी, मोला झूठ लबारी पसंद नहीं हे ममता, पर बहिनी, अगर तोर बात में वाकई में सच्चाई हे ममता, तो चल न बहिनी, मोला अपन माँ बाबूजी कर ले चल न ममता। बचपन ले आज तक मैं अपन माँ बाबूजी ला देखे नहीं हों बहिनी। चल न ममता, मोला अपन माँ बाबूजी कर ले चल न बहिनी। चल न ममता। चल भैया। चल बहिनी। भैया, ए दे भैया। सूरदास, आजा बेटा। बाबूजी, ते आ गेस बाबूजी। सूरदास। हाँ बाबूजी। ये बाबूजी कहे के लायक नहीं हे बेटा। नहीं बाबूजी। एला बाबूजी झन कह। नहीं सूरदास। गा, ये ते कैसे बात करथस बाबूजी? मैं अपन बाबूजी ला बाबूजी नहीं कहूँ तो का कहूँ गा? नहीं बेटा, हाथ बड़ा पापी हे सूरदास। तोर ऊपर अत्याचार करे बेटा, तोला बहुत दुख दे हों सूरदास। नहीं बाबूजी, ते मोर ऊपर कोनो अत्याचार नहीं करे हस बाबूजी, ये तो मोर करम में लिखा रिहिस गा, जेला आज मैं भोगे हों बाबूजी। पर बाबूजी, आज ये हालत में एक अकेला कैसे बाबूजी? नहीं बेटा। हाँ बाबूजी। तोर माँ घलो आहे सूरदास। माँ घलो आहे। वो कोना में बैठे हे बेटा। हाँ बाबूजी। माँ, पाँव परत हों माँ। माँ, का बात हे माँ? ते आज भी मोर से नाराज हस दाई? सूरदास। हाँ माँ। आज मैं माँ के काबिल नहीं हूँ बेटा। आज मैं, ते मोर माँ झन कह सूरदास। नहीं माँ, ये ते कैसे बात करथस माँ? मैं अपन माँ ला माँ नहीं कहूँ, ते का कहूँ माँ? दाई, आज अतका दिन बाद तो मोला माँ के ममता, माँ के प्यार, माँ के दुलार मिलत हे माँ। आज ते मोला छीनना चाहथस दाई? सूरदास। हाँ माँ। आज का सोच के घर में आए रहेंव बेटा? आज मोर से बहुत बड़े गलती हो गे। नहीं माँ, तोर से कोनो गलती नहीं होय। आज मैं माँ कहे के काबिल नहीं सूरदास। नहीं माँ। मोला माँ झन कह बेटा, मोला माँ झन कह। ऐसे मत बोल दाई। आज मोर से बहुत बड़े गलती हो गे। नहीं माँ, तोर से कोनो गलती नहीं होय माँ। ए तो मोर करम में लिखा रिहिस दाई, तेला आज मैं भोगे हों माँ। पर माँ, अगर तुँहर डांट फटकार नहीं रहतिस माँ, ते आज मैं दुनिया ला नहीं देख पातेंव माँ। हाँ बाबूजी, हाँ। आज मोर नैन खुल गे गा। सूरदास। हाँ बाबूजी। तोर नैन के बारे में बड़े-बड़े डॉक्टर अउ बड़े-बड़े वैद्य के पास में लेगे हों बेटा। हाँ बाबूजी। लाखों रुपया खर्चा करे सूरदास, लेकिन कुछ नहीं हो सकिस बेटा। हाँ बाबूजी। कैसे ढंग के खुलिस सूरदास? बाबूजी, ये तो मोर बहिनी के दुआ रिहिस बाबूजी, जेन हा अपन गांव बरही म लेगिस, बरही माता दुलौरिन दाई के पूजा अर्चना करे हों बाबूजी। आज उही माता दुलौरिन दाई के कृपा हे गा, जेन आज मैं दुनिया ला देख पात हों बाबूजी, आज मैं चार जनता ला देख पात हों गा। हाँ, सूरदास। हाँ बाबूजी। तोर भक्ति करे, वो भक्ति में वो शक्ति हे बेटा। हाँ बाबूजी। आज माँ दुलौरिन दाई तोर नैन ला वापस कर दिस सूरदास। हाँ बाबूजी। जय हो माता की। सूरदास। हाँ माँ। आज मैं माँ कहे के काबिल नहीं हूँ बेटा। हाँ माँ। आज मैं का सोच के घर में आए रहेंव, आज मैं का करे रहेंव बेटा। हाँ माँ। आज मैं पापिन हत्यारिन हूँ सूरदास। माँ, तोर से कोनो गलती नहीं होय हे नहीं बेटा, आज मोर से बहुत बड़े गलती हो गे सूरदास। ये तोर महतारी तोर से हाथ जोड़ के माफी मांगत हे सूरदास। मोला माफ कर दे बेटा, मोला माफ कर दे सूरदास, मोला माफ कर दे मोर लइका। ममता के माँ, ऐसे का गलती करे हस, जेमे अपन औलाद के सामने बार-बार हाथ जोड़ के माफी मांगत हस? का गलती करे हस? ममता के बाबू। हाँ। हमर घर एक झन बिठला रिहिस ममता के बाबू। हमर घर बिठला रिहिस हे? हाँ, ममता के बाबू। अरे आदमी के घर आदमी ह एक झन का, कई झन बइठे ल जाथे ममता के माँ। ममता के बाबू, बिठला ते कथे, दीदी, तोर गोड़ हाथ पियर पियर दिखत हे, तोर नानी बाबू आय तइसे लागथे कहिके ममता के बाबू। अच्छा। मैं कथंव, अइसन बात ला झन गोठिया बहिनी, दूसर बात ला गोठिया कहिके ममता के बाबू। हाँ। का कथे, दीदी, सूरदास के नाम में जम्मो खेत खार घर दुवार होगे बहिनी। कल चल के तोर लोग लइका ही, ते चोर बनही, चंडाल बनही, गली म कटोरा धर के भीख मांगही, दर दर ठोकर खाही। अगर ते मोर बात ला मानबे, ते दूधे खाबे, दूधे चबे किहिस ममता के बाबू। अच्छा। का कथे? हाँ। घर में कहीं कुछ होही, ते मोला दे दे। ओकर चोरी के इल्जाम लगा के सूरदास अउ ममता ल घर ले मार पीट के घर निकाल दे किहिस ममता के बाबू। अच्छा। ममता के बाबू। हाँ। घर में 50,000 रिहिस नी। हाँ। ओला दे दे ममता के बाबू। ओकर चोरी के इल्जाम लगा के सूरदास अउ ममता ला मैं मार पीट के घर ले निकाल। अरे पापी दुष्टिन, हत्यारिन, कारी नागिन, आज तैं हा मोर हीरा जइसे बेटा ला आज तैं बन बन में भटका दे, आज तैं दर दर के ठोकर खवा दे, अउ आज तैं हा ए घर में राज करहूं कथस रे पापनिन। अरे तोर जइसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे। अरे कोन मुख से माँ कही? अरे माँ तो वो रिहिसे दाई हो, सती अनसुईया, जेन ह ब्रह्मा विष्णु ला बेटा बना के अपन स्तन के जलपान करे। वाह रे सोचइया, आज अगर उसने सोचते ना, तो मोर स्वर्ग जइसे घर ला आज नरक नइ बनाते। आज मोर अंगना में दू ठा बगिया के फूल रिहिस, आज वो फूल ला नइ मुरझाते, आज वहू ला मुरझा दे। हो, कारी नांगिन बन के आज तैं मोर घर डस दे अउ घर में राज करहूं कथस रे दुष्टिन। अरे तोर जइसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे। वाह बाबूजी, ये तैं का करत हस गा? तोर जवान बेटी बेटा सामने खड़े अउ तैं माँ ऊपर हाथ उठात हस। येला माँ कथस? हाँ बाबूजी। अरे खुद तो बेटा। नहीं बाबूजी, माँ ल मत मार गा। नहीं बाबूजी। येला माँ कथो तुमन? हाँ बाबूजी। मोर तो जइसे लगथे ना, ये काट के। आई, थामो जी, थामो जी, थामो, थामो। तोर ददा कहाँ आगे दे बेटी? नहीं बाबूजी, एमे हमर माँ के कोनो गलती नइ हे गा। कइसे बात करथस बेटा? बाबूजी, हाँ। माँ ह तभी बताइस न गा, वो कि वो ककरो भड़काव में कइसे करे हो करके। वाकई में बाबूजी, माँ ह तो हमला सुघर माँ के ममता, माँ के प्यार, माँ के दुलार देते रहिस बाबूजी। हाँ बेटा। आज माँ अइसे काम करिस, त ककरो भड़काव में आके अइसे करिस बाबूजी। हाँ, कथे ना, कौआ कान ल लेगिस त माँ ह कौआ के पीछू भागिस बाबूजी। हाँ बेटा। लेकिन अपन कान ल टमड़ के नइ देखिस गा। हाँ, अरे बाबूजी, हाँ। एमे हमर माँ के कोनो गलती नइ हे गा बाबूजी। हाँ। आज ओ नारी ला चार समाज में ला के दंडित करा बाबूजी, जेन हमर घर ला स्वर्ग से नरक बना दिस बाबूजी। नरक बना दिस बेटा। हाँ बाबूजी, हाँ, पर बाबूजी, हाँ। एमे हमर माँ के कोनो गलती नइ हे गा बाबूजी। हाँ। ये संसार में, ये दुनिया में नारी कई किसम के होथे गा, नारी के कई रूप होथे बाबूजी। कइसे ढंग के होथे बेटा? बाबूजी, हाँ। एक नारी अइसे होथे बाबूजी, हाँ बेटा। जेन ह घर ला संवार देथे बाबूजी, अउ एक नारी अइसे होथे बाबूजी, जेन ह घर ला उजाड़ देथे बाबूजी। वाह, सूरदास। हाँ बाबूजी। हाँ बेटा। एक नारी अइसे होथे बाबूजी, हाँ। जेन ह अपन लइका ला 9 महीना अपन कोख में रख के जब 10वां के छांव पड़े पर अपन स्तनपान करत हे बाबूजी। वाह बेटा। हाँ बाबूजी। हाँ, एक नारी अइसे होथे बाबूजी, हाँ। जेन ह पत्नी बन के पति धर्म ल निभा देथे गा। हाँ बेटा। अहो बाबूजी। हाँ। अउ एक नारी अइसे होथे बाबूजी, हाँ। जेन ह ये संसार में, ये दुनिया में विपत्ति पड़े पर दुर्गा, काली, चंडी के रूप लेथे बाबूजी। दुष्टन के संहार करथे बाबूजी। वाह, मेरे बाबूजी, हाँ, एमे हमर माँ कोनो गलती नहीं हे गा। बाबूजी, हाँ। मैं तुहर मन बर कुछ कपड़ा लाहूँ बाबूजी, सुघर गढ़ना के कपड़ा ला पहिन लूहू ना गा। हाँ बेटा। माँ, हाँ बेटा। तोरे बर कुछ कपड़ा लाहूँ दाई, तहूँ गढ़ना के कपड़ा ला पहिन लेबे ना माँ। हाँ बेटा। ले ठीक हे माँ, मैं जात हूँ। खुशी रह मोर बेटा। ले ठीक हे बाबूजी। खुशी रह बेटा। बता रे दुष्टिन, हमर घर के बिगाड़ने वाला नारी कोन हरे? वो हा तो काकरो का झन गोठियाबे केहे वो। का कहे हे? काकरो का झन गोठियाबे केहे ममता के बाबू। हैं? बताबे नहीं, बता। बताबे नहीं। बताओ, बाबू, बताओ, बताओ। तो कहाँ बड़बे, इतना मार मारहूँ ना। बता कोन नारी हे? मास्टर हरे ममता के बाबू। कोन मास्टरी? तो ऐसा नारी मास्टर सीखे के मास्टर हरे वो। वाह मास्टर, आज तो तैं मोर घर ला बनाए, लेकिन तोर घर के मास्टरीन आके आज ये मोर घर ला तोड़ दिस। अब ये बात ला जाके मास्टर कर बताहूँ, मास्टर तो नहीं माने दाई हो, लेकिन जाके बताना जरूरी हे। चलो मास्टर घर डाहन, तैं जल्दी घर डाहन जा, मैं जल्दी बला के लात हूँ। जल्दी। जल्दी। हाँ, टूटत नहीं तो आज गड़िया दूँ, उही कर बता दे रहा हूँ। ए, गुरुजी। कोन हे जी? गुरुजी। कोन हे जी? मैं हरों गुरुजी। तुका भैया। जय हिंद गुरुजी। जय हिंद भैया। तुका भैया। हाँ गुरुजी। मैं तोर चेहरा ल देखथों भैया, अउ तोर वेशभूषा देखथों, का चेहरा बनास भैया? गुरुजी। हाँ। आप ये चेहरा, अब ये वेशभूषा के बारे में बात करथो गुरुजी। हाँ भैया। अगर एकर बारे में बताहूँ, आप मानहू घलो नहीं गुरुजी। का होगे भैया? घर में तो मैं नहीं रहे हूँ। हाँ। उही समय तुंहर ये मास्टरीन हमर घर बइठे ल गे रिहिस कथे। अच्छा। दीदी, तोरो शरीर पियर पियर दिखत, तोर बाल बच्चा होवइया हे। हाँ। सरी खेत खार ल सूरदास के नाम में चघा बर गे हे। हाँ। तोर लइका ही चोर होही, बदमाश होही, चंडाल होही, घर में कुछ छोड़े हे का? 50,000 रुपया छोड़े रहे हूँ। हाँ। दीदी, ये पैसा ला मोला दे दे अउ सूरदास ला चोरी के नाम से घर ले मारपीट के निकाल दे कहिस गुरुजी। आज मोर घर बर्बाद हो गे गुरुजी। तुका भैया। हाँ गुरुजी। जेन बात बोलत हस, ये बात यकीन नहीं कर। ये तो मोला विश्वास रहिसे कि वाजिब में गुरुजी नहीं माने, मोला विश्वास रहिसे गुरुजी। फिर भैया, ये बात ला पता करना भी जरूरी हे। अब जाओ, ये बात ला मैं पता करत हूँ। ठीक हे गुरुजी, थोड़ी जल्दी आहू जी। जय हिंद जी। जय हिंद। चलो घर तरफ चलना चाहिए। काबर जेन बात बोलिस, ये बात सत्य हे, ये असत्य हे, घर में ही पता चलही। चलो घर तरफ चलना चाहिए। ए मास्टरीन! Hello, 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 hello. ए मास्टरीन। अरे, का होगे मास्टर? नमस्ते मैडम। अरे, का दई लाज लागथे? काबर लाज लागथे? सुनथस मास्टर। हाँ। अतेक दिन होगे तुंहर घर आए। हाँ। अउ आज ले कभू नमस्ते नहीं कहे हस। अब कभू काल में नमस्ते कभू त लाज नहीं लागही वो। अरे, आज से शुरू करहूँ। वाह, त वइसन में बन जाही मास्टर। बन जाही ना, लेकिन भारी चमकत हस वो, बात का ए? वही, काबर नहीं चमकबो मास्टर? हाँ। कहा था के मास्टर करके मास्टरी। हाँ। मोर वेतन कतक हे? 40,000 मास्टर। 40,000। मैं अउ सोचे हूँ वो, ए पौवारा के दाई दीदी मन एको झन नी पहिने, तइसे तोर बर अउ चीज लुहूं कहत रहे वो। ओई, तो वहा लुहूं कथस मास्टर? विचार लगे हे। अब सब जिनिस ल पहिरा रहे हस मास्टर। हाँ। एक ठन लक्ष्मी करधन अउ ले देते। अरे, तोला सबे करधन पहिनाहूं वो, चिंता मत कर। काबर नी लेबे मास्टर? कहत आगे मास्टर करके, मास्टर। हाँ, अरे बात अइसने, तुका भैया आय रहिस हे। बड़का आय रहिस हे? हाँ। वो हमर को काय करे ला आय? अरे छट्ठी नेवता के हे वो। अई, वहाँ छट्ठी नेवता के हे? अउ दोनों झन ला बलाय हे। वहाँ बलाय घलो हे? हाँ। तो मास्टर, हाँ। जाए बर तो जाबो। बिल्कुल जाबो। तब व्यवस्था। अच्छा, ये बता, का जादा खात हस वो? मोला पूछे मास्टर? हाँ। मोला चमचम बने ला। हाँ, उहाँ चल, चमचम, पेड़ा, गुलाब जामुन, लेकिन हिसाब से खाबे। हाँ मास्टर। चल उहाँ चल, जतका खाबे ततका खवाहूँ। एक काम कर, ते जा भीतरी डहा जा। कहाँ जी? जय हिंद गुरुजी, जय हिंद जी, जय हिंद जी। जय हिंद। बैठो गुरुजी। हाँ जी। तो चाहा पानी? हाँ, आवत हे गुरुजी, आवत हे। हाँ, ले जल्दी करो। हाँ। तो खटिया रहिगे ते तो मुर्दा के मास्टरी। आज मोर लोग लइका के मुंह पेरा गोंजे हे। अउ देखत हव वो बहिनी हो, मार लाल लुगरा पहने हे, मार सोना चांदी पहने हे, अउ मोर मुहाटी मांग मार टिकली खड़े देला। अरे दीदी। का होगे बहिनी? देखा बर जुड़े जुड़ में घुमात होबे। काबर या? सट्ठिन बरही कर रस मार दी त। आई, त सोट गुला ते नहीं खाबे? आई, सोट गुला सट्ठी बरही वाले मन खाथे वो। ले देखत हव वो, ले देखत हव वो, पवारा वाले बहिनी मन हा, देखत हव। कत्ती कटिया गोठिया तेका मुर्दा रेंगावते हा। ये सने असा ला कथे वो काकी। सुनत हस वो काकी, अइसने असन कथे, बेसरम के पेड़ ल जे फेंकबे, तेला जाग जाथे कथे। बेसरम असन हे, नाक ल ऊंचा करके का मुर्दा रेंगावते हा। अरे दीदी। का होगे बहिनी? देवा कर खड़े हो, कोन लगा रही था? कोई बखाना थिया? काकी, बखाने कोई लिया? ई बखानो। काबर कोई बखानो कइसे या बहिनी हो? काबर कोई बखानो? आ तहूँ काबर बखानो मास्टरी? उही ला पूछथों गो। तोरे अक्कल पर साधन पर पूरे हे या? हई? ते तुम्हर पाट के बहिनी अस कसिया, कसिया काकी, पाट के बहिनी मो। तोरे अक्कल पर साधन पूरा थे, हैं? तोरे पर साधन में दूधे खा दूधे आचो था। तोरे नाम से तो मैं घर में राज करत हूँ। तोला काबर बखान हूँ मास्टरी? नी बखानो कसिया काकी? नी बखानो नहीं या? कसिया ममा दाई? नी बखानो नहीं कसिया? नहीं बखानो मास्टरी। काबर तोल बखानो? उही ला पूछथों गो। नहीं बखानो दाई। कैसे बखानो? तो खा ले खाते, बिलाई, मोटरी, कछुआ मंगे, मजाकरी, बेटी, बिलाई, रेगरी। कास दीदी, बने साठी कहि बला रे हस, मार झमले हस, तो मार झमले हस, अच्छे बनते। हाँ, मोर बात ला मानबे दीदी, दूधे खाबे, दूधे खाबे दीदी। तोर बना के बता। ते जान के बना बिलाई मोटरी, ते जान के बना था। तोला मार के बचन पुसे, तो खा के ना बिलाई मोटरी, कछुआ मंगे, मजाकरी। तुका भैया। हाँ गुरुजी। बलाय बर बला हस जी। हाँ, हाँ। लेकिन रामायण पार्टी कहाँ ला हस जी? ए हाँ, महिला रामायण पार्टी हे गुरुजी। महिला? हाँ। ठीक। ए आहे उड़ीसा बॉर्डर ले। उड़ीसा बॉर्डर। हाँ। अब कौन सा कांड चलत हे भैया? ए चलत हे लंका कांड गुरुजी। लंका कांड? हाँ। माने मार धाड़। मार धाड़ के कांड। वैसे खास करके भैया, मैं मार धाड़ ला ज्यादा सुनथों। महूँ सोचे हूँ। हाँ। गुरुजी हमेशा रामायण के प्रेमी हे। हाँ। अइसे का आप ला सुनहीच के बला हूँ। तो मैं ध्यान लगा के सुनथों। ले सुनो गुरुजी। चलो ठीक हे। हाँ, मोर बात ला मानबे दीदी, दूधे खाबे, दूधे अचोबे दीदी, तो बनाओ के बानी दीदी, तो बिगाड़ नहीं करो बहिनी, तो तोर बनाओ के बताया, तोर बिगाड़ में का करो? तो चाचा के मार के बिलाई, चाचा के बिलाई, बिलाई, तोला मार के बचन पुलिस होई, मोर लोग लेके बस आदर पुलिस होई, ते बक्खी, ते लंबड़वी, ते रेगरी, ते बिलाई, ते की, मोटरी, कटवा मर के, बादा डॉक्टरी, अब कइसन अटिया अटिया के मोर संग झगड़ा बढ़ाय कर, खटिया रेंगा के मुर्दा रेंगे देते हे। अब का कथे बहिनी हो? जतिक बतात हंव दीदी, ओसने ओसने करबे। मोर बात ल मानथे बहिनी, ते दूधे खाबे, दूधे चोबे हो। हई? तोर बर नौखी बनही दीदी, पर को तोर घर में आही नहीं, ते काकरोच कर झन गोठियाबे। अई, तोर बर नौखी बनही वो, तोर बर का नहीं बोल करबे नहीं। त कस दीदी, सही में कोई बता दे इसका। अब देखत हस, कतिक अटिया कटा हे। ठहराव, चमचम, पेड़ा, अउ का खाबे? गुलाब जामुन। एला कथे नारी दाई हो। अइसन नारी मन ह चारी करे में, निंदा करे में मजा आथे। अच्छा ये बता, जेन बात बोलिस वो सत्य हे? अब मास्टर, वाह रे नारी, नारी के नाम में कलंक। दूधे खाबे, दूधे चबे दीदी। कोन किहिस? ये दे मास्टर ह किहिस गुरुजी। ए तोला पाठ पढ़ाइस। पढ़ाइस गुरुजी। अउ ते ध्यान लगा पाठ ला पढ़े। पढ़े गुरुजी। एक काम कर, हाँ। मैं तोला पाठ पढ़ात हंव। ले न बाबा, वो पढ़ा दिस, ले तहूं पढ़ा दे। ए परा। ये दे आ गे गुरुजी। कान ला खोल ले। ये दे खोल दे गुरुजी। ए कुआं म कूद। सुक्खा पानी। हाँ, सुक्खा हे कि पानी हे। ए औरत तोला पाठ पढ़ाइस, ए बात ते परखे? परखे रहेंव गुरुजी। हाँ। ये खातिर मार के निकाल देंव घर ले। हाँ। जात जात का कथे, दीदी ते मोर बात ला नइ सुने हस, ते मस्त आबे किहिस। एकर बात ला सुने बर एला घर में बुला के लाने हंव। एकर बाद में आके मैं मोर लोग लइका ल मार पीट के घर ले निकाल देंव गुरुजी। लेकिन तहूं लालच रिहिस ना? हल्का, हल्का। हाँ, हल्का, हल्का। तुका भैया? हाँ गुरुजी। एक नारी घर ला बनाथे अउ एक नारी घर ला बिगाड़ देथे गुरुजी। अइसन नारी मन ह आज तोर घर ला बिगाड़िस। हाँ गुरुजी। काली दूसरा घर ला बिगाड़ही। हाँ गुरुजी। अइसन नारी ला मैं नहीं रखूं। वाह गुरुजी, तैं कइसे बात करथस गुरुजी? तैं तो 40,000 वेतन वाला हस, कइसनो करके पाल लेबे, लेकिन मैं तो गरीब आदमी हंव, मैं तो नहीं रख सकूं गुरुजी। कइसे नहीं रखबे वो? कहाँ रबे? मैं घर में रहूं, घर छोड़ के कहाँ चले जांव? मैं रखबे नहीं करों। मैं जाबे नहीं करों वो। कइसे नहीं जाबे, मैं देखथों। मैं जाबे नहीं करों। अरे मैं रखबे नहीं करों। मैं जाबे नहीं करों ममता के बाबू। काला नहीं जाबे? कथे ना ममता के बाबू, जी बिन देह ना, जी बिन वारी, जइसे नाथ पुरुष बिन नारी कथे ममता के बाबू। मोला घर में रख ले ममता के बाबू। अच्छा। मोला घर ले झन निकाल ममता के बाबू। हाँ, आज चेत आवत हे का? मोला घर ले निकाल दे त मैं कहाँ जांव ममता के बाबू? ते दुनिया में जाबे, कोई मतलब नहीं है। चुप। अइसा झन कह ना वो। ए दाई हो, तुंहर गांव में महिला रामायण पार्टी हावे त नहीं है? नहीं है, हावे, लेकिन उहां टीकाकारिन कमजोर होही, मोला पता है। काबर का टीकाकारिन, ए लेके हुए अच्छा टीका कथे, ए टीका करही, अब मेरा खोते चले जा। अइसा झन कह ममता के बाबू, मोला घर में राख ले ममता के बाबू, मोला घर में राख ले ना वो। तोला रहना है? हाँ, ममता। अब मोला नहीं रखना है। अइसा झन कह ममता। और अगर तोला रहना है, हाँ, ममता के बाबू। ए दाई मन बइठे हे, ए बबा मन बइठे हे, इकर से माफी मांग ले। अगर ये मन हा ए घर में रहे बर जगह दिही, त तो जगह है, अउ नहीं दिही, त ते दुनिया चले जा, तोर लिए कोई जगह नहीं। दाई, बबा हो, आज मोर से बहुत बड़े गलती होगे, मोर महतारी हो। आज दूसर के बुध में आके मैं अपन सरग असन घर ला नरक बना डरे हूँ। बगिया के ठो फूल खिले रहिसे, तेला अपने हाथ से मुरझा देंव मोर महतारी हो। कथे न बहिनी हो, दूसर के बात में कभू मत आइस। काबर? दूसर के बात अपन घर ला नहीं पूरे कथे बहिनी हो। अपन सोच समझ से चलहू, त अपन घर ह सरग बनथे कथे बहिनी हो। आज जइसन गलती मैं करे हूँ, तइसन गलती तुम मत करहू बहिनी हो। अब ए अभागिन ला अपन कोख के लइका समझ के माफ करहू मोर महतारी हो, माफ करहू मोर दाई हो, माफ करहू मोर महतारी हो। कंकालिन पारा जाहूँ। पाँव परत हों काकी। पाँव परत हों बड़े दाई। अब घर में राखही नहीं वो तोर दमाद ह। बड़े दाई, राखी ला बने जोर से कह, तोर दमांद भैरा टाइप के हे बे। अउ कोई नी सुनही नहीं, तन पवारा के बस्ती में मार कुदा कुदा के मारही। काबर? तोर दमांद ह कॉम्प्लेन ला पीथे। राखी कथे वो। कोन ह कथे? हमर दाई, हम काकी तहू केस कया, राखी कहिके। ओ बड़े दाई अउ काकी मन ह? हाँ, कहा। ओ मन ह तोर पक्ष वाली, उंकर बात ला नहीं मानो। जब तक बबा जात मन नहीं कही, तब तक नहीं रखो। तब ओहन तो बड़का मन बैठे, कहाँ बड़का बैठे, दुरिहल बन जही। बनही। नहीं, नहीं बने। अउ छुआ दी इतना ध्यान दे देबे। बोल, जाना है, नहीं जाना है? पाँव परत हँव बड़े बाबू। अउ घर में राखी नहीं गा। ये दे काला कहाथे वो सियान। तोला जवान कहाथे वो। का कथे? तोला जवान कहाथे। जवान कथे? हाँ। अच्छा। तोला जवान कथे ते, ते हा खेत में जा कमाए ला। ए बड़े बाबू, पाँव परत हँव। अउ घर में राखी नहीं तोर दमांद ह। राखी ना, बने जोर से कदा, वो भैरा टाइप के हेबे। नहीं सुने, वो तो अब्बड़ भैरा हे, सरसों तेल डबका डबका कान में डालथे, तभो नहीं सुने हो। अउ नहीं सुनी नहीं, पवारा कोई बस्ती नहीं बाचे ओकर नाम से। जगह जगह सियान हे, गली गली कुदा कोन मार डारही बड़े बाबू, बड़े जोर से कहना गा। राखी ना। राखी कथे वो। अउ दोबारा गलती नहीं करो सियान। हाँ। राखू, राखू। ये ते मन मुरखू दिस वो सियान। पाँव परत ममता के बाबू। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पाँव परत गुरुजी। खुश रहो नहीं, खुश रहो। दाई हो, ये बताओ, इसको मार दे के छोड़ दिया जाए, मार दिया जाए। बिल्कुल अइसन औरत ला माफी काबिल नहीं है। मोला माफ कर दे। अरे मोर का माफी के स्टॉक नहीं है कि माफी दूं। तोला शर्माना चाहिए। आज इज्जतदार मास्टर रहे हूं, आज तैं मोर नाक में चून लगा देस, वाह रे नागिन, आज ओकर घर ला डस देस, तोला का मिलिस? माफ कर दे भाई। बिल्कुल माफी काबिल नहीं हस। मनीष भाई, ये माफी काबिल है जी? बिल्कुल नहीं है, सही बात है। काबर? त्रेता युग में एक झन रिहिस हे मंथरा, लेकिन आज देखो गांव गांव मंथरा, एला कथे मंथरा। मोला माफ। बिल्कुल माफी काबिल नहीं है। अरे, मैं का माफी दूं? चार समाज से माफी मांग। हे मोर दाई ददा हो, मैं जैसन प्रकार के गलती करे, करे मोर दाई हो, तुमन अइसन गलती मत करहू या। अब मोला अपन कोख के लइका समझ के माफी दू दाई हो, माफी दू या। अइसन काम नहीं करना है ना? नहीं करूँ मास्टर। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। मोला माफ कर दे दीदी, पाँव परत हँव। आई खुशी रह बहिनी, दूधे खाबे, दूधे चबे आ। अच्छा ये बता, पैसा कहाँ है? ये ले मास्टर। तुका भैया। हाँ गुरुजी। मैं बहुत शर्मिंदा हूँ भैया। हाँ गुरुजी। काबर मैं तोर घर ला बनाए। बनाए गुरुजी। आज मोर बाई तोर घर ला बिगाड़ दिस। बिगाड़ दिस गुरुजी। दाई हो, दीदी हो, भैया हो, हर इंसान से गलती होथे दाई हो, गलती ला सुधारे के प्रयास करना चाहिए। बात ला परखना भी जरूरी है, बात अच्छा है या खराब है गुरुजी। तुका भैया। हाँ गुरुजी। अरे हम काकरो बना नहीं सकन ते बिगाड़ो घलो मत कथे गुरुजी। भैया मैं बहुत शर्मिंदा हूँ भैया। कैसे करबे गुरुजी? आपके पैसा रख भैया। हाँ गुरुजी, बड़े बड़े से गलती हो जाथे जी। हाँ भैया। कैसे करबे गुरुजी? जय हिंद जी। जय हिंद जी, जय हिंद। इही ला तो कथे गुरुजी। हाँ जी। सुनत हो जी। हाँ जी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।